Akarshan Films presented by Golu Sanjeev. रहेलू चर्चा में खर्चा बढ़ा के लूटी जवानी सलेंसर सटा के रहेलू चर्चा में खर्चा बढ़ा के लूटी जवानी सलेंसर सटा के चंपारण के लाल होई नाही सोरहम बा बेटिया जिला घर बात कवन बात के डर बा बेटिया जिला घर बात कवन बात के डर बा हई छोरा बिहारी हो पड़नी सबका पे भारी हो चढ़ल जवानी देखावे गोरी अब धलिया कावारी हो हई छोरा बिहारी हो पड़नी सबका पे भारी हो चढ़ल जवानी देखावे गोरी अब धलिया कावारी हो रखू हमारा के जानो तुहरे तने भरम बा अच्छा अच्छा बेटिया जिला घर बात कौन बात के डर बा बेटिया जिला घर बात कौन बात के डर बा Presented by Golu Sanjeev. बारू पनी आइल पला जइबू भरल जवानी में लुटा जइबू गोलू संजीव वीर जैसा कहे जहिया अकेला भेटा जइबू बारू पनी आइल पला जइबू भरल जवानी में लुटा जइबू अभर बिंदर रजुआ कहे अख्तर से जहिया भेटा जइबू रंबलिया के डर नहीं कौनो फिकर बा काय मन मन बेटिया जिला घर बात कवन बात के डर बा बेटिया जिला घर बात कवन बात के डर बा सुनो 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 रियलिस्ट रिकॉर्डिंग स्टूडियो नरकड़ियागंज।